शनैश्चराय नमानिलाञ्जनं समभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनासमभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् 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 शनैश्चराय नमानिलाञ्जनं समभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि
शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंभृतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंभृतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंभृतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंभृतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंभृतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंभृतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंभृतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंभृतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंभृतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंभृतं तं नमामि शनैश्चरम् शनैश्चराय नमः नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंभृतं तं नमामि शनैश्चरम् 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 नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसंभृतं
मार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजनछायामार्तण्डसम्भुतं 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 तं नमामि शनैश्चरम् शनैश्चराय नमः नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजनछायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् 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 नीला
नीलाञ्जनासमभासं रविपुत्रं यमराजं छाया मार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् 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 शनैश्चराय नमः नीलाञ्जनासमभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् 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 नीलाञ्जनासमभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्
शनैश्चराय नमः रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् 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 शनैश्चराय नमः रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसम्भुतं तं
तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसंभूतं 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 तं नमामि शनैश्चरम् शनैश्चराय नमः नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम् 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 नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजं छायामार्तण्डसंभूतं तं नमामि शनैश्चरम्